जोहार, मैं सूरज उराव और रौरे मान देखाती जोहार टुआस। आज हमने क्रांति ब्लॉक और आनंदपुर चाय बागान में आई, जे कि यहाँ एक बड़ा करम पूजा कर प्रोग्राम हुए लाइक फुटबॉल ग्राउंड में। तो यहाँ कर जे दर्शक मना हैं और यहाँ कर जे आम पब्लिक मना हैं, तो करम पूजा कर बारे में किकर का का सोच है और करम पूजा कैसन मनात है नहीं मनात है, मन कर बारे में दो चार बात पूछब। तो रौरे मन बनल रहा जोहार डुआस के साथ। आज क्रांति ब्लॉक राजाडांगा जीपी कर आनंदपुर चाय बागान फुटबॉल ग्राउंड में करम पूजा महा उत्सव 2022 मनाल गेलक। ई पूजा के अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद आनंदपुर चाय बागान यूनिट द्वारा आयोजन करल जाय रहे। ई कार्यक्रम में आदिवासी संस्कृति कार्यक्रम देखालन और एक दिन कर मेला भी करल गेलक। पूरा रिपोर्ट देखे कर लागुन जोहार डुआस के साथ बनल रहा। गेस्ट ऑफ ऑनर हमारे के बागान के प्रबंधक महोदय, साथ में हमारे के और भी लड़त रहे, फाइट कर रहे से माने हमारे के बीच में है पंचायत मेंबर है उमन के साथ ही हमारे के बीच में एक मैं जे सभापति भाई हमारे के मार्च के नीचे जे अतिथि मैंने बैठा है से मन के ओके। मैं इकर बारे में बताए कर पहले मैं पहले हमने का जे आनंदपुर का जे करम पूजा का जे कमेटी है के से कमेटी के सबके मैं धन्यवाद देते हुए जेकर इतना बड़का प्रॉब्लम सबका सहयोग कर लें से कल मैं धन्यवाद देवन। और जैसे करम पूजा हमने कर आदिवासी कर इठो पूर्व पुरुष से हमने कर जे आदिकाल से हमने कर जे आदिवासी मन वन जंगल के काट छाट करके खेती बाड़ी कार्य कला इमन यही करम पूजा के कर के अपन मनोबल बढ़ाते रहें, साथ ही छुआ पुता ले भी ऐसे प्रार्थना करते रहें जैसा से उनके सक्सेस होते रहे पढ़ाई लिखाई में का कि जंगल झाड़ में जहीं भी लड़ाई में हो, युद्ध में हो, कौशल में हो, यही करम पूजा आगे कोनो देवी देवता नहीं पूजा करते रहे, यही करम राजा की ही पूजा करके उनके मनोबल मिलते रहे। ओहले आज तक ये धरोहर के इस संस्कृति के हमनी कर पूर्व पुरुष मन धैर्य क्या होता है। और एखन एखन जे जनरेशन आवत है मैं खुद भी कहबू और उमन से अनुरोध भी करबू कि इके हमनी के बरकरार रखे के पड़ी, ये पूजा के धूमधाम से करे के पड़ी। ये करम बहुत ही लाभदायक पूजा है। मोर परिचय मैं आनंदपुर से रहने वाला, मोर नाम रमेश मिंजे के। और जितना भी आज करम पूजा के मैं सबके शुभकामनाएं जनाना, जोहार जनाना। जे करम आनंदपुर चाय बागान में हमरे करम पूजा बहुत साल से मनाते आहिन। ई पूजा के माध्यम से हमरे एक संस्कृति कार्यक्रम करीना प्रत्येक साल। इस संस्कृति कार्यक्रम के माध्यम से हमरे जे आनंदपुर चाय बागान जे क्रांति ब्लॉक है ये बहुत ही पिछड़ा जगह है। हमिन जंगल के साइड बटे पिछड़ा जगह है, हमिन मने यहाँ जोगाजोग के कोनो साधन नहीं के ओहले हमरे यहाँ कार्यक्रम के रखीला जेकर से हमरे के भाई बहन मने छोटे छोटे भाई बहन मने है हमरे के संस्कृति मने लुप्त होते से के हमरे ई कार्यक्रम के माध्यम से हुआ उ चीज़ के देखाल जाएला जेके हमरे के जे संस्कृति कार्यक्रम मने लुप्त होते, नाच गान में लुप्त होते से के हमरे ये प्लेटफॉर्म के माध्यम से हमरे उके दर्शाई ना दिखाई ना तो इगे बरकरार रखी चलते हमरे ई कार्यक्रम के यहाँ करी ना। मैं विनोद मुंडा। सबसे पहले तो जय जोहार। तो हमने कर आनंदपुर चाय बागान में जे करम पूजा मनाती है हमने मन, ये हमने कर पूजा तो बहुत पुराना पूजा है के ये तो हमने कर आदिवासी ये जो हमने कर आदिवासी का सांस्कृतिक जेटो है के उके हमारे मन धैर्य के रखेल अधिकार में जे हमने कर आगे दिन से जे है जे हमने कर जे परिचय है से के हमने मैंने बरकरार रखे चाहिए और आने वाला जो पीढ़ी है उमन भी जाने सक पाए कि हमने आदिवासी का परिचय का है के सांस्कृतिक का है के, ताकि आदमी उन्हें दूसरा कोई कास्ट के ना अपना पाए। हमने कर जो अपने आप जो हमने कर असल जो परिचय है हमने कर अपने आप जो हमने कर चिन्हा है के जो हमने कर आदिवासी आदिवासी का जो चिन्हा है के सांस्कृतिक का है के इस जिनिस के बरकरार रख पाए। और यह कई के हमने मने सालों प्रत्येक साल करम पूजा का हमने मने सांस्कृतिक का रूप में आदमी मन थी ना राखीला आदमी उनके देखाइला, यही हमने कर परिचय है के। और आशा करो मोए जे ई जे हमने कर करम पूजा का जो सांस्कृतिक जे हमने कर आदिवासी के जो सांस्कृतिक है के से के हमने कर आदि दिन तक चिरो दिन तक ये बरकरार रही। परिचय? मोर नाम राजकुमार उरांव। कोई केचाल कार्यक्रम में धारा जाए। हमनी कर क्रांति ओसी कही दे अगर एक बार ढुकाई किंतु एक बार तो इससे ये साबित होता है कि आदिवासी किसी हाल में किसी से भी पिछवाए हुए नहीं है। हिंदुस्तान में सबसे अच्छा बड़ा जगह जो राष्ट्रपति का होता है वो एक आदिवासी महिला आदिवासी ने ले लिया। तो हम लोग को किसी हाल में भी पीछे रह के रहना नहीं है। अपने बच्चों का भविष्य बहुत अच्छा करना, अपने संस्कृति को भी पकड़ के रखना है, साथ ही साथ अपना समाज को किसी भी हाल खराबी न खराब करने वाली चीज़ों से बचाना है, बच्चों का भविष्य अच्छा बनाना है, यही कह के मालिक के बेटान हमारे के बीच में आज के जो स्पेशल अतिथि है हमारे के कटरपुरी परिस से अदराव भाई सके कुसुम उमने खड़े सुनी बेटे मांच बच्चे लिए हो खातर बनाओ समय देखो मिले ली गाओ उमन के बाब आग बाब चाचा को तो हमरे के गेस्ट ऑफ ऑनर हमरे के बीच कोई केला तो हमरे के डिबू के सावा टीम कुसुम लकड़ा के मैं अनुरोध करूँगा जल्द से जल्द कुसुम लकड़ा के साथ में अमृत मीन पुनः लोहा Music licensing reimagined. देखो कौन के टांग कहेला ये लगाओ। तो हमरे के जे सावा टीम है हमरे के मुखिया अतिथि हमरे के बीच आए के नहीं मोमन आओ बेज लगा के स्वागत कर दे भाई हमरे के आए रहे ये अच्छा की देखते राइट साइड है करम पूजा के उपलक्ष्य में हमरे जे मोमन के नारायण उन्होंने नारायण के भी ऊपरे मालिक के दिखावे। मालिक के तो अभी दिखावे ऊपर ठीक लगे ये तो पेंतीसी का फेसबुक छोड़ बोले। हां वो को हेलो Music licensing reimagined. Abram को जो कहा गई है हमरे के मांच के सामने चलाओ। कौन सा गाना सीखा? निहरे निहरे मडार पतिला। तो निकाय जना ग्रुप में? ग्रुप में छाव जाना। तो नाम माई? सोनाली। तो नाम? वंशिका। तो नाम? प्रिया। Artlist IO. जोस्पिना खेरवार। तो नी कौन लाइन से गा? पक्का लाइन से। पक्का लाइन से। बता दे। तो नी कर गाना जे नचला है हन्नी नहीं नहीं नचे वाला है। हां तो करम पूजा आज किसन लगाते तुनी के? अच्छा लागत है। अच्छा लागत है। का तो गाना नहीं सीखा तुनी? हमिंगा तो 10 है। 10 को गाना सीखा? और 10 को में मौका मिले शायद पूरा 10 को देखा। नहीं मतलब एक एक है एक ही तो नाच में नाचो एक बेर नॉन स्टॉप। हां तूनी मंदिर के जरिए नाच पर। हां मंदिर गाना कर कोनो अथी तो नहीं यार कोनो साउंड सिस्टम से कोनो गाना नहीं। अच्छा काका तुनी का नाम? पीटर मिन। तुनी मंदिर बजा। हां तुनी वाले माने पूरा गाना के संचालित कर। गाना के तो हाँ हम तो गाना ही संचालित करब हम। और तुनी ई मंदिर वगैरह कितना दिन से बजाना? मंदिर हम सीख कर के मोटा मोटी एक सप्ताह होला बजाए। बजाए तो आगे से बजाते नहीं सीखे में एक सप्ताह होला। एक सप्ताह लगला। एक सप्ताह से तुनी सीखा था। हाँ और तुनी कर घर? डिबू लाइन। डिबू लाइन। डिबू लाइन आनंदपुर डिबू। हाँ तोर नाम? रोहित एक्का। रोहित एक्का। तुनी कौन लाइन से आका? डिबू लाइन। आनंदपुर डिबू लाइन। हां तुनी मंदिर बजावा। हां मंदिर पे कितना दिन से बजे? मैं तो पक्के से बजाता हूँ पुरखा से नहीं मतलब कि जब से सीखो था। जब से सीखा। हां बोले आज करम पूजा का दिन कैसन लगा? अच्छे लगा थे। हां तो करम पूजा में का का हिस्सा है आदमी मन के? और आदमी के का चाहबो मैं करम पूजा का महत्व से सबके शुभकामनाएं चाहबो। रुपेश लकड़ा नगरा बाजार। एकर एकर पीछे का तो निकर प्रोग्राम है। हां चकला मन Artlist.io. तो निकर माई तो दादा दुकान मेला तो लाइक है, ठीक है कितना बजे से स्टार्ट रहा है, लेकिन मेला तो शायद देरी हो गया, तो बाजार शायद एखन एखन स्टार्ट हुआ। तो चार सात करम पूजा के बारे में आशा कही थी मेला आगे लाके भीड़ हुई, लेकिन एक तक तो समय तो जाते डाउट भी लागो थे, लेकिन फिर भी ऊपर वाले भरोसा है आगे लाके ही बाजार हुई। और क्या कहूँ, सब तो ठीक से हो वो तो चाहो ना, सबके आदिवासी भाई और हमने जैसे मिल के आई उसने हमेशा ऐसे नाच गाते रहो। और बहुत भीड़ है जहाँ तक लगता है इस बार बहुत भीड़ हुई। तो का आइटम बना है उसने तो मैं बना हुआ चाउमीन, चिकन चाउमीन हुई फास्ट फूड में, तो और चिकन चाउमीन है, veg chowmein, chicken momo, veg momo, और तुनी का तुनी जाना लोकप्रिय है मुंगलई, उसके पीछे तुनी का रहेगा एवरीथिंग। इतना ही मोर रेट कैसे रहेगा? रेट मुंगलई का मोर 50 रुपये रहेगा और अदर सब 20 रुपये। चिकन चाउमीन और चिकन मोमो 40। माने हमनी कर जैसे इनके एक ठो गाना और तुनी का नाम? मोर नाम रोसेट लकड़ा, अनीता, मोर कामिला लकड़ा, तरसिला मिल, लक्की उरांव, मोर नाम है के ज्योति पड़ा, सुसिंता तिग्गर, आशा कुजूर, सबीना उरांव, सुषमा तिर्की, मोर नाम है के जयंती तिग्गा, अजिता कुमारी कुजूर, सुप्रिया कुजूर, उर्सेला उरांव, प्रेमलता उरांव, रोशनी कुजूर, सुषमा मुंडा, ज्योति उरांव। Artlist.io. सबसे पहले तो तुनी का नाम पूछो। मोर नाम है के सुषमा तुर्की, मोए महिला मन का संचालिका है को, और हमने कैथलिक रोमन कैथलिक के बट से हमने ग्रुप डांस कर ली। आनंदपुर चर्च माने चर्च से चर्च लाइन्स नी चर्च से। Music licensing reimagined. गाना नाचला देख लो मैं, ठीक है? तो काटू गाना नाचला तुनी? छाटो छाटो एक बेरे लाइन से, हां स्टेप बाय स्टेप। हेल्थ लगी सब समय 24 घंटा तो काम है क्यों कर लगी।